अभी हिंदुस्तान में दू गोला ब्यास में सबसे बेसी सोना के सिकड़ी अभियंता जी पहनले, इंजीनियर बार हलचल जी पहनले, हाथना मोट के सिकड़ी पहनता लोग, महीना के 30 दिन गावत बा लोग, आ 30 दिन में 25 दिन कच करता, कहीं जूता चला देता, कहीं चप्पल चला देता। हे माई अगर हमरा के बनावे के होखे माई, हमरा के धन मत दी हमाई, हमरा के दौलत मत दी हमाई, ना तो यही गति लोग जरूरत बा, बयासियों में जरूरत बा लोग, राजनीतिकों में जरूरत बा लोग, तो जड़ावत तो मैं उतने जड़ावत रह। हमरा के दौलत मत दी हो, हमरा के सुपर स्टार मत बनई हो, हिंदुस्तान के सबसे गरीब स्टार बना के रखी हो कि ना अमीर भी गावे जाए तो गरीब भी गावे जाए, 10,000 दिन प्रेम से बैठ के सुनी नू। अब बताई जेकर रेट बा ओकर बेट नहीं खे। 10 लाख रुपया पवन सिंह लेता रे, 10 लाख रुपया हमार जोड़ीदार भाई, उनकरो जोड़ीदार खेसारी भाई, एगो दिन रहे कि 3000 में 2 गोला हमनी से गावत रहल, सुभाष शर्मा के दुकान पर रहत रहल, आज उनकर साटा हो गई बा 10 लाख। आया आते आते जाना तनी कौन गीत गई है, 10 लाख जे ले ले बा वो आते आते इहे गाई कि काका हमरा ये ठीक चाय जदि पियब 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 पियब, ए बड़का बाबू हमरा ये ठीक चाय जदि पियब पियब पियब, त ये संतोष भाई 100 साल जियब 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 जियब। ई गीत आयल है बताब। अब मोदी जी मार अरबों रुपये के दुकान खोला बता दवाई के, आ एगो ये जने मोतिहारी के लड़का गा दिलस कि ये थी के चाय पीब माने ढोढ़ी के चाय पीब तो दादा 100 साल जीब। आ तले ओकरा दादा के कैंसर भर रहे, महावीर कैंसर में वही दिन देखनी छटपटात रहे, कहीं कहाँ बनी ब्याह जिया तो दादा के कैंसर हो गई बा, कहनी कि तो दवाई तो जब रही ले ले घूमता रहे, वही दवाइया में से निकाल के पहले दे पर यूज कर लो कि दादा मुँह थब के जिया थब। तो हमारा कमाई बनावे के होखे तो का बनई हो, भिखारी जैसन बाबा महेंद्र जैसन चारा चा चलाई। अच्छा अभी हिंदुस्तान में 2 गोला ब्यास में सबसे बेसी सोना के सिकड़ी अभियंता जी पहनले, इंजीनियर बार हलचल जी पहनले, खेसारी भाई पहनले, तो खेसारी भाई तो मिला जुला के भाई ठीक बा हम कहतनी, लेकिन जरा नाम में इंजीनियर के टाइटल लागल बा, ध्यान से सुनब लोग, हम एके गो गीत गाए लेकिन बात सफाई को हम साच बात सहदुल से कही असंतोष भाई आ सबके चित से उतरल हाथना मोट के सिकड़ी पहनता लोग, महीना के 30 दिन गावत बा लोग, आ 30 दिन में 25 दिन कच करता, कहीं जूता चला देता, कहीं चप्पल चला देता। अब कुर्बान मियाँ के थिया ना छूटे, उनका लोग के आदत छूटत नहीं खा, वो लोग के अगर वो लोग मर जाए लोग तो लोग के बेटा बेटी से बियाह के करी गड़ी आवे वाला ब्यास लोग से के करी। अरे बाप रे बाप, तो धन कमैले रहल बड़ा दोगला रहल सब। तो ये चलते भोजपुरी के कलाकार लोग सुधर जा लोग, ना तो बाल बच्चा कुंवारे रह जाए, सब लोग हे नचनिया बजनिया बने। हे कभी खारी जैसन अरे चाला चा चलाई, ए भवानी माई अरे हमरो से गवा